नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनू स्वागत है। दोस्तों, आज आपने बात सुणावों एक राजा और सुथार री बात। यूं तो आपरे कई बातों सुण्योड़ी भी वेला, पर आ जकी राजा और सुथार री बात है, आ कोई बूढ़ियों कनूं सुण्योड़ी बात है और बड़ी अच्छी ज्ञानवर्धक बात है। एड़ी बातों पहला बूढ़िया शाम रा चौपाळ करता और रात रा 12-12 बजे तक ये बातों करता। आजकल तो एक आदमी एक दिन किणी घरे जातो रहे और दूसरे दिन हागे री घरे जातो रहे नी, तो लोगों री नजर में खटकण लाग जावे कि वो घरे कांई लेवणे वास्ते गयो, क्यों गयो, इने कांई काम है। और पहला बूढ़िया एक दूजे ने अडीकता कि वे आवे तो पसे बातों करो, थोड़ी जी हताई करो, बात बतळ करो। और वा हताई, बा बात बतळ, बा चौपाळ, सब वो मोबाइल खाई गयो। अरे घर रे मों बैठा है, वे ही व्यक्ति आपस रे मों बात को करे नी, बारला मिनख तो पर तो घणी बात है। तो आ बूढ़ियों रे समय री बात है, आप बड़े प्रेम रे हाथे पूरी पूरी बात ने श्रवण करजो। और चैनल माथे पहली बार पधार्या हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा ऑल माथे सेट कर दीजो। तो बहुत ही पुराने समय री बात है। अरे। एक कोई नगरी रे मों राजा हा, राजा रे एक मंत्री हा। हो। तो मंत्री जी हा जो मंत्री जी रे एक लड़को बूढ़े बारे हुयो। अरे। तो वो लड़को बूढ़े बारे हुयो और राजा री संतान ही कोनी। हो। राजा री खासी उम्र ढळ गई। हो। ए ढळती उम्र रे मों एक बालक जन्म लियो। अरे। अब राजा रा जका मंत्री हा, वे मंत्री राजा रे बहुत बड़ा प्रेमी, हितैषी और बहुत ही अच्छा है जको कार्यरत हा उठे। अरे। राजा रे जो भी काम पड़तो नी, हाँ। वो काम मंत्री जी कर देवता। हाँ हो। अब राजा मंत्री किने राखता? कोई भी गुणवान मिनख होतो नी, अरे। उन्हें आपरे दरबार रे मों मंत्री राख लेता। ना हो। यूं नी कि भाई मंत्री तो उन्हें ही राखणो पड़े, नहीं। राजा तो गांव रे लोगों री भी राय लेता। ओहो। लेकिन अच्छो कोई गुणवान पुरुष वे, राजा ने सही मार्ग देतो वे और राजा रे राजपाट रे सलावणे में कोई अच्छी राय, अच्छो मार्गदर्शन करतो वे, सही ज्ञान देतो वे, वही राजा रो मंत्री बण जावे। अरे। तो राजा रा मंत्री आवे सुतार हा। ना हो। एन राजा रे दरबार में रेवता, राजा री एक राजकुमार जन्म्यो और उण सुतार री एक बच्चो जन्म्यो। ना हो। और वे दोई टाबरिया उठे बड़ा वे। हाँ। अड़ने तो राजकुमार बड़ा वे। अरे। अड़ने वे सुतार रो लड़को बड़ो वे। ना हो। अब दोनों जिण समय रे मों माल मोटियार हो जावे। ना हो। एन उण समय रे मों एक दिन मंत्री आपरे लड़के ने कह्यो। अरे। कह्यो लड़का। ना भाई। आपे जको राजा रे लड़के रे हाथे मित्रता तो राखो। ना भाई। लेकिन दो ही बात रे मों होणी है। ना हो। कीकर कहूँ, आप ज्यादा मित्रता राखो तो ही आपने हार है। ना भाई। और आप मित्रता तोड़ देवो तो ही हार है। ना हो। इण वास्ते सदैव हावचेत रहणो। ना हो। आपरे मों कदी आपत्ति पड़ सके। नहीं। उण समय मों उण मंत्री रे लड़के कह्यो, पिताजी, मारे जो राजकुमार है, ऐसा हितैषी मित्र है। अरे। आपरे मुंडे रे मों, दोतों रे मों अगर आधो कवो गिवड़ो वे नी, ना। मुंडे रे मों आधो ग्रास बारे रहे तो वो मने दे दे। ना हो। मोरे एक दोते रोटी टूटे। जिंदगी रे मों भगवान नी करे कि मैं आपस रे मों कदी लड़ो, बोलो, झगड़ो, कदी एड़ी नौबत मोरे मों नी आवे। अरे। फिर भी मंत्री जी कह्यो, लेकिन उण लड़के कह्यो, मैं ध्यान राखूं। अरे। अब वो सुतार रो लड़को और राजकुमार आपस रे मों गहरा मित्री वे गया। ना। अच्छा मित्री वे गया और मित्रता रो बहुत अच्छो संबंध हो बरो। ना हो। अब यूं करते करते कईक दिन वर्तमान बीता। एक दिन राजकुमार आपरे पिताजी ने कह्यो, पिताजी, ना भाई। मैं कठी अरे शिकार खेलण वास्ते जाऊं। ना हो। कह्यो, पुत्र, शिकार खेलण जाओ तो अपणे नगरी हूँ दूर मत जाजो। ना हो। आपणी नगरी रे नेड़ो नेड़ो रहणो, दूर नी जावणो। अरे। कह्यो, पिताजी, दूर जाऊं तो कऊं हुयो? हाँ। मारे एक मित्र है, मैं मित्र ने हाथे ले लूं। अरे। अपने मंत्री जी है, एन लड़को है, कुमार है, एन उणे जो लड़के ने मैं मारे हाथे ले लूं। ना हो। मैं दोई अच्छा मित्री हों, एन मारो अच्छो मित्रता रो भाव है। अरे। दोनों में हाथे हाथे शिकार खेलण जाओं, भेळा भेळा पासा आ जाओं। ना हो। राजा राजकुमार ने कह्यो, भाई थारे अच्छो मित्री है तो हुआ भाई भेळो लेन जा परो। ना हो। लेकिन आपस रे में लड़जो मती। एन जिण तरह हूँ आप जावो हो नी, उण तरह हूँ शांति हूँ आपने पासो आवणो है। अरे। कह्यो, बिल्कुल मैं शांति हूँ पासा आ जाऊँ। ना हो। अब वो घोड़ो ले लियो। अरे। एन घोड़े रे माथे सवार वे गया। अरे। एन दोनों मित्री रवाना हो गया। ना हो। अबे बेवतो, बेवतो, बेवतो आपरो वो नगर तो छोड़ दियो। हाँ। राजा रो राजपाट तो बहुत बड़ो हो। अरे। बहुत बड़ो राजपाट हो, एन वो नगर छोड़ कोई बीजे गांव रे में प्रवेश हो गया। ना हो। पण उण गांव रे में थोड़ी सी बस्ती ही, एन उणे बाद रे में तो आगे पूरी पूरी सुनसान जगह ही, सुनसान जंगल हो। अरे। अब उण जंगल में आगे गया, अबे जको अठीने तो रात पड़ी। ना हो। एन राजकुमार उण मंत्री कुमार ने कह्यो, अरे। आपे आज की रात अठे ही रुक जाओ। ना हो। आज की रात आपे अठे रुक जावो, एन सुबह दन उगते नी है तो आपे अठूं जाता रहो। ना हो। तो हुआ कहीं कुण आपे रुक जाओ रात। ना हो। तो आपरे नगर हूँ तो बहुत दूर तक गया परा। ना हो। अठीने पहाड़ी एक सरोवर हो। अरे। एन सरोवर रे कने जे खड़ा लेती नदी बहे, नदी रो पानी बहतो। ना हो। अब नदी रो पानी बेवतो उण जगह बे रात रा रात रुक्या है। ना हो। रात रे मो बे उणे जको सरोवर रे किनारे सुता है, घोड़े ने पहाड़े छोड़ दियो। ना हो। अठीने तो बा आधी रात हुई है। ना रे। एन आधी रात रे टाइम रे मो उण सरोवर रे पानी रे कांठे ज ना रे। एक कोई वृक्ष हो। ना हो। उण वृक्ष री खोगाल रे मो एक सर्प रेवतो। ना हो। बड़ो भारी सर्प हो। अरे। वो सर्प दिन दिन तो उण खोगाल रे मो रेवतो। ना भाई। एन जिण समय रे मो रात हो जाती, आधी रात रो टाइम होतो। ना हो। जणो वो सर्प बाहर निकलतो। ना हो। एन के नी सर्प आपरे उम्र हूँ ज्यादा जिए, जणो उणे माथे रे मो एक मिण वे। ना रे। वा मणि, चिंतामणि वा बारे मेले नी, उणो से सोन हो जावे। ना हो। और वा मणि कनूं कोई भी चीज इच्छा करो, मांगो नी, तो वा मणि वा चीज आपने दे दिया करे। ना हो। पानी रे में उतरणो वे तो बा मणि हूँ आपने मार्ग मिल जावे। ना हो। एन उण मणि रो से सोन रो वे, बेशकीमती जिणी कोई कीमत नी, अनमोल रतन हो वो। अरे। नागमणि, नाग है जको आपरे माथे में राख्या करे। ना हो। मिर्ग बहुत ज्यादा उम्र तक जिए, जणो उणे नाभि रे में किस्तूरी बड़ जाया करे। अबे। किस्तूरी री बहुत अच्छी सुगंध आवे। मृग ने बा किस्तूरी बहुत अच्छी लागे, लेकिन मृग देखे बेण घास रे में सुगंध आती होई। ना हो। लेकिन बा वे मृग रे नाभि रे में। ना हो। हाथी बहुत ज्यादा उम्र जिए, जणो हाथी रे माथे रे में मोती पाके। ना हो। बोने कह्या करे गज मोती। ना हो। अब वो रात रा 12 बजे सांप बारे निकल्यो। ना हो। अब राजकुमार ने तो नींद आयगी, लेकिन वो मंत्री रो लड़को मंत्री कुमार हो। ना भाई। उणे रात रा नींद नी आवे। ना हो। एन वा मिण बारे राखन मिण तो सैंस सोनरो होयो। ना हो। एन वो नागराज बहुत दूर तक गयो परो। ना हो। आपरो भोजन बनावण सारू। अरे। वाह भाई, भोजन बनावण सारू वो नागराज तो गयो परो अड़ने। उण मंत्री लड़के मन में विचार देख्यो, रे आ मणि ठीक पड़ी है। नाग तो बहुत दूर है, पण मणि ने आपे लों कीकर? ना हो। सीधा जान आपे मणि ले आओ तो सोननो घणो है। ना भाई। एन प्रकाश रे सारे नाग देवता अपने कन्ने आ जाई। ना हो। और नाग देवता अपने कन्ने आई, उण समय में अपने मार देई। अरे। आ मणि पासी लेन जाई, अपने ही मारी ने राजकुमार ने मार देई, खत्म कर। अरे। इण वास्ते आ मणि आपरो उजाळो कम कीकर करे, क्या तो इण माथे दे दो ढकण। ओहो। तो ढकण तो अपणे कने फिलहाल हाजिर में है नी। हाँ। का पसे कोई गाय रो गोबर वे, तो गोबर माथे नोख दियो वे तो उण मणि रो अंधार हो जावे, प्रकाश बंद हो जावे। नहीं। एन का पसे कादो नोख दियो वे, तो इणो प्रकाश मिट जावे। ओहो। पण उण माथे कोई ढकण देवण वास्ते बोरे कने कोई साधन हो कोनी। हाँ, हाँ। गाय रो गोबर बोरे कने हो कोनी। मन में विचार देख्यो, सरोवर है, सरोवर में कादो घणो पड़्यो है। ओहो। तो उणे जो कोई वो सोळो पेरोड़ो, सोळे रे साळे मों वो कादो लियो है तगारी एक। ओहो। कादो लेन उण मिणी रे माथे ले जा नोख दियो। ओहो। मिणी रे माथे कादो परो नोखन झड़ देतोणी सेठी आन ऊभो रह गयो, हाथ रे मों ले ली तलवार। ओहो। के वो सांप अठे आई जणो सांप ने मार देवां। एन मार देन मणि ने आपे पसे ले लेवां। ओहो। अपणे तो आ मणि कोम री है कोनी, पण राजकुमार ने देवां। ओहो। राजकुमार आणे वाळे समय रे मों बहुत बड़ा राजा बण जाई। अरे। और राजा महाराजा रे आ मणि कोम री है, माथे रे मों धारण करी। ओहो। बहुत अच्छी लागी, न सै सोन होई। अरे। वो मणि रे माथे वो कादो नोख दियो, मणि ढकीज गई। अंधारो होयो, वो मंत्री रो लड़को तो तलवार लेने एक साइड में खड़ो रह गयो। ना भाई। अड़नू वो सरप दौड़तो दौड़तो आयो, बहुत बड़ो क्रोध रे मों। ना हो। वा मणि अपणो लेगो कोण है अठो? ना हो। जके भी मणि उठाई है, उणे आज जीवतो छोड़ो नी। एड़ो मन रे मों उण सरप रे भाव हो। ना हो। सरप दौड़तो दौड़तो आयो, उठे वावळो होड़ो न फिरे। हाँ, हाँ। क्योंकि अब मणि गम गई, मणि उणे सरप ने लादे नी, सरप रे मणि तो सहीजे। हाँ। जड़े एन मौको देख उण मंत्री लड़के वार कियो, एन सांप रा दो टुकड़ा कर लिया। ओहो। सांप रा दो टुकड़ा कर, सांप ने मार, पसे आपरे राजकुमार ने जगायो। नहीं। के राजकुमार, बैठा वो। हाँ। एन आज बड़ो भारी काम मैं कर लियो। ना भाई। नागराज अठे मणि ने मेलन कठी दूर गया और मैं उण मणि रे माथे कादो नोख दियो। ए सांप आयो और मैं सांप ने खत्म कर दियो, मणि पड़ी, हालो लेन आवां आपे। ओहो। राजकुमार रात में बैठा होया, कादो माथो आगो लियो न मणि बारे काढ़ी, सै सोन रो वे मणि रो। ओहो। राजकुमार कह्यो, वाह रे वाह, बहुत ही अच्छी मणि है आ तो। ओहो। आ मणि अब अपणे कने राखो। अरे। वाह भाई, उण मंत्री लड़के बा राजकुमार ने मणि दे दी। ओहो। अब वे दोनों सोई गया, एन ज्यों ही अठे प्रभात हुई है। ना। प्रभात हुई ने कोई लड़की आई। ओहो। लड़की आई, बा लड़की रे आंखों में पानी पड़े। ओहो। बा लड़की रो रही है। अरे। बा लड़की यूं रोवे कि उणे पिताजी हा जका राजा हा, ओहो। यानी बड़ा मिनख हा, ओहो। उणे एक दिन है जको सांप खाई गयो। ओहो। उणी माता ने एक दिन सांप खाई गयो। अरे। अब उण लड़की रो नंबर हो, इण वास्ते बा लड़की रोवे ही। राजकुमार कह्यो, आप रोवो क्यों, कुण हो? मैं फलाणे फलाणे राजा री बेटी हूँ, राजकुमारी हूँ, रोवो क्यों? के रोवूं तो इण वास्ते, आज मारो नंबर है, मने सर्प खा जाई। ना हो। के सर्प है कठे? सर्प तो अठे ही रेवे। के थाने सर्प नी खावे, मैं आपरो बसाव कर लियो, आपने अब सर्प नी खा सके। अरे। आप कोई तरह रो होस नी करणो। ना हो। आप है जको आराम भगवान री माला फेरो, भगवान रो सुमरण करो, नाम लो। अरे। उण सांप ने मैं मार, देखो, आ मारे कने मणि है। ना हो। आ मणि मारे कने री। अरे। सांप ने मैं खत्म कर दियो। ना हो। वाह भाई, सांप ने थे खत्म कर दियो तो अठे मारे पहाड़ी घर है, जूना गांव। ए उठे मकान तो हूना पड़िया, कोई रे कोनी, पण थे मारे भेळा उठे हाल जाओ। ना हो। अब राजकुमार कह्यो, भैया राजकुमारी है, अपनो आदर भाव करे और अपनो अतिथि सत्कार करी तो आपे हालों क्यों कोनी, हाल जाओ। ना हो। वा राजकुमारी उणे जको मंत्री रे लड़के ने राजकुमार ने आपरे हाथे हाथे महलां रे मों लेन गई। ना हो। अब महलां रे मों ने टेमो टेम खाणो जिमावे। ना हो। 2-4 दिन हुआ बे वो मंत्री रो लड़को एन राजा रो कंवर दोई उठे रेवे। ना हो। अब राजकुमारी रे नेम केड़ो? ना हो। परभात वे जणो बेगी उठे और नदी रे किनारे आप स्नान करने वास्ते आवे। ना हो। अब स्नान करने वास्ते आवे, एक दिन सुबह रो वक्त हो। ना रे। उनाळे रो टाइम हो। हाँ, हाँ। एक कोई राजा रो राजकुमार। ना हो। घोड़े रे माथे चढ़ियोड़ो उठे आयो, एन देखे तो एक है जको खूबसूरत कन्या ने देखी, ना री। उण राजकुमारी ने। ना हो। एन मन रे मो लालायित हो गयो, मन रे मो विचार देख्यो रे, इतनी सुंदर कन्या। ना हो। एन वो जको एकदम बेहोश हो गयो, बेहोश हो उठ पड़ गयो। ना रे। उण लड़की रे तो उण आदमी हूं कोई लेण देण हो कोनी, बा तो है जको हिनान बीजो करन आपरे उण महल रे मो गई। ना हो। भोजन बीजो बणायो, राजकुमार ने भोजन जिमायो। ना रे। एन उण मंत्री लड़के ने भोजन जिमान आपरे जको महल रे मो अलग कमरो, उण कमरे में जान बैठ गई। ना हो। अठीने 1-2 घंटा उण राजकुमार ने होधता होधता राजकुमार रे पिताजी उठे आया। ना हो। एन राजकुमार एकदम यूं बावळा टाइप में ऊभा बात करे के तो इतनी सुंदर पण गई कठे, इतनी सुंदर पण गई कठे। ना हो। यूं मन रे मो विचार करे, बाकी कई बात नी केवे। ना हो। आन कह्यो, रे पुत्र, अठे कई करो? कह्यो, कई नी करूं, मैं तो खड़ो हूं। खड़ो हूं पण ओ कई के बात हासी को, सुंदर बहुत ही पण बा गई कठे? ना हो। कह्यो, ही कुण? के ही कुण, मने बात रो पतो कोनी। ना। बहुत सुंदर ही पण बा गई कठे, अण बात रो पतो कोनी। अरे। राजकुमार ने राजा आपरे जको दरबार रे में लेने गया, एन कोई इलाज नी हुए। ना। अठी अठी वैद्या बुलाया, राजकुमार तो बा हागी बात करे, बहुत सुंदर ही पण गई कठे। उणने कहूं सुंदरता देखी नी, जणो दिमाग है जको कहणो करणो आंधो कर दियो। ना हो। दिमाग सटक गयो राजकुमार। नहीं। अब वा स्त्री प्राप्त हुवे तो उणरो दिमाग ठिकाणे आवे। ना हो। अब राजा जठे जठे हूं वैद्या बुलाया, पण उणरो इलाज कोनी कर नी सकिया। ना हो। राजा रे नगरी में कोई दूती रहती। ना हो। उण दूती ने बुलाई के राजकुमार रे आ बीमारी है, कोई बात समझ में नहीं आवे। ना हो। ओ कहे कि इतनी सुंदरी गई कठे, हम कोटा किन्नी बात करे, कहनी बात करे। ना हो। आ एक ही बात करे, बीजो कई बात नी करे। ना हो। वा दूती के मैं इणरो इलाज तो कर लेऊं, पण महाराज इणे बदले रे मो मने कई देवो। ना हो। कह्यो, दूती, थारे लड़को? के मारे एक लड़को है, बो ई कई साल होया बाहर गयो है। ना हो। हाल तक तो उणने मैं पासो आवड़ो ही देख्यो नी। ना हो। वो न जाणे कदे ही पासो आवे, इण बात रो पतो है कोनी, पण मैं आपरे राजकुमार रे इण बीमारी रो इलाज कर देऊं, आप मने देवो कई? ना रे। कह्यो, मैं इणे बदले थने जको दो गांव दे देऊं। ना हो। राजकुमार ने ठीक कर दे, बिल्कुल आ मारे गले में आई। दूती राजकुमार ने हाथे ले लियो। ना हो। ले राजकुमार ने कह्यो, आप है जको कई जगह हा जणो आपरे आ बीमारी लागी? कह्यो, उठे जको एक नदी रे किनारे। ना हो। उण जगह मारे आ बीमारी लागी, हुयो कोटा कई। ना हो। अब वा दूती राजकुमार ने हाथे हाथे लेन गई और उण नदी हूं थोड़ो दूर एक कुटिया बणा दी। ना हो। अच्छी कुटिया बणा एन उणे में वा दूती रेवे, राजकुमार उण दूती रे हाथे रेवे। ना हो। पण राजकुमार तो वो आधे आधे घंटे में यूं ही के, ही तो बहुत सुंदर, पण बा गई कठे? अरे। पतो कोनी। ना हो। अब वा दूती ध्यान राखे, एक दिन दूती री नजर पड़ी, सुबह समय में बा लड़की स्नान करने वास्ते आई। ना हो। स्नान करने आई, दूती उणने देखी, राजकुमार ने कह्यो, वाईज? के हाँ, वाईज। हाँ। तो अब है जको आप दरबार में जाता रहो, एन मैं थारे वास्ते उण स्त्री लेन आऊं री। ना हो। थारो इलाज हो जाई। अब है जको राजकुमार वो माथो ठिकाणे आवे ढूको। ना हो। राजकुमार तो वा स्त्री सही जाई। ना भाई। एन दूती उणने पोंतरा ने एक दिन हेलो कियो रे, लड़की, थू अठूं हिनान करन रोज जाती रे, कदे तू मारी कुटिया में आबो कर। ना हो। के मैं कुटिया में आन करूं कऊं? के बस 2 मिनट आ, मैं अठे रहूं, तू स्नान करने आवे, मैं ही नारी हूं, तू ही नारी है। ना हो। 2-5 मिनट मारे कने आन तू जाती रहे। ना हो। वा भाई, वा एक दिन आई, उण दूती कऊं कीनो, उण राजकुमारी ने कीकर भी कर फंसा, बहला फुसला आपरे जको राजा रे दरबार में ले गई परी। ना हो। केवा राजन, आ स्त्री। अरे। और राजकुमार इणे हाथे ब्याव करणो चावे, जिण दिन राजकुमार इणे हाथे ब्याव करी नी, उण दिन राजकुमार ठीक हो जाई। ना हो। राजकुमार ने हेलो कियो, राजकुमार ने कह्यो, आ स्त्री? बिल्कुल हाँ, आईज। ना हो। इणे देखी उण दिन मारो दिमाग सटक गयो। ना हो। और आ इतनी सुंदर, इणे हाथे मैं ब्याव करणो चाहूं। अरे। तो राजा कह्यो, उण कन्या ने कह्यो, कह्यो, आप है जको मारे राजकुमार हाथे ब्याव कर दो। ना हो। कह्यो, राजन, ब्याव तो मैं कर दूं, पण मारे व्रत है। अरे। 6 महीना रो मारो व्रत है, 6 महीना पूरो होते ही अरे। मैं आप राजकुमार हाथे ब्याव कर लूं। अरे। और 6 महीना ओ व्रत है नी, ओ मैं एक साइड में मने ऐसी जगह दे दो, उण जगह मैं बैठी व्रत करूं और उण जगह म्हारे कने कोई आणो नी चाहिए। और 6 महीना रो भोजन जकी भी सामग्री चाहिए वा मने दे दो। मैं म्हारो भोजन आप ही पकाऊं और आप ही भोजन पकान उणे बाद रे मो जको मैं उठे धर्म पुण्य करूं। वा भाई उठे जको 6 महीना री मोहलत दे दी। बा राजकुमारी तो उठे राजा रे दरबार में रहण ढूकी। अठीनूं घंटो 2 घंटा होया, राजकुमार राजा रे वो मंत्री रो लड़को हो नी। भाई दोनों विचार कियो रे बा अजे राजकुमारी आई कोनी, बात कांई है। जाओ लारे, लारे जावे तो उठे पग पड़िया, बाकी तो कोई है ही नी। राजकुमार ने कह्यो, आप इण महलों रे मों ठहरो। इण मंत्री लड़के कह्यो, मैं उण राजकुमारी री खोज करूं। कीकर भी कर मैं राजकुमारी री खोज तो कर लेऊं। अरे। छोड़ूं तो नी, मैं उणने लेन तो आऊं। तो जा फटाक पासो हाजिर हो। अब वो मंत्री रो लड़को पाखती नगरी ही उण गांव में गयो, अने अठी अठी पूछणो हुरू कियो के भाई राजा रे कितनी संतान है, राजा रे केड़ा हाली बालदी है, केड़ा नौकर साकर है, राजा रे संतान रो ब्याव होड़ो है कि नी, यानी यूं बातों पूछे। पूछते, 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 पूछते उण दूती रे घरे आयो गयो। दूती रे घरे आयो अन दूती रे एक ही लड़को हो। अन वो लड़को कहूँ है कई साल पहला बारे कठी कमावण वास्ते गियोड़ो। लेकिन वो पासो घरे आयोड़ो को। अरे। घरे नी आयो जणो दूती तो उणे चिंता रे मों रो रो न आपरो समय गुजारे ही। रो रो न आपरो टाइम काढे ही। अब अड़ोसियों पड़ोसियों उण खबर तो ले ली, दन री बदाण बो बोरी रो तापड़ पैर दियो उण मंत्री लड़के। तापड़ पैर माँ, माँ करतो है जको घरे पूगो। माँ, माँ कहतो घरे पूगो, माँ कह्यो, कुण है? मैं थारो बेटो। अरे बेटा, तू 12-12 साल होया बारे रेवे। अन तू रेवे कई जगह है? अरे। अब तू 12 साल हूँ घरे आयो, अब म्हारे तो कोई खुशी रो पार ही नी है। अन तू ठीक आयो घरे। अरे। अब वो दूती रे घरे बैठो रियो, रोटी बीजी जीमी। कण? उण मंत्री रे लड़के। माँ बेटे रो रिश्तो, माँ ही उण बेटे ने रात रा ओळखियो, क्यों घर में सोंदणो तो कीं हो कोनी। अंधारे रे मों 12 साल हूँ तो भाषा ही चेंज हो जावे सा। अब उण बेटे ने कहे, हू जा बेटो। के हूँ कीकर? आज की रात तो मने नींद आवे कोनी। मने कोई बात कर, बात बतल हुणो, पछे मैं नींद आई जण हो जाऊं। दूती बात ही बात माथे बात आई न कहे, राजा आपने दो गांव दिया ने एक बार राजा रे एड़ो काम पड़्यो। मैं एक लड़की ने राजकुमार वास्ते लान राजा ने हूंपी, वा लड़की कहे 6 महीनों रो म्हारे व्रत है। 6 महीनों पहला बा लड़की राजा रे राजकुमार हूँ ब्याव करे नी। अन कह्यो, माता बा लड़की है कठे? कह्यो, राजा रे हवेली हूँ बहुत दूर एक मकान बण्योड़ो है, उण मकान रे मों रेवे। बा एकली, उठे कोई मिनख प्रवेश नी वे। ठीक है माँ, कांई कोनी। अब है जको आप हू जाओ, मैं हू जाऊं। अब आ दूती तो हूगी और रात रा निकलियो मंत्री रो लड़को। सीधो जठे एड्रेस बतायो, उण जगह पूग गयो। जातो ही हेलो कियो, राजकुमारी, राजकुमारी, राजकुमारी। झट बैठी हुई, कुण? के मैं वही मंत्री रो लड़को, जो उण सांप ने खत्म कियो वो। ओ, आप अठे पूग गया? बिल्कुल पूग गयो। अरे आपरो हरण कीकर होयो, इण बात रो मने ही पतो कोनी। एक कोई बूढ़ी स्त्री ही और उण म्हारे हाथे विश्वासघात कियो। म्हारे हाथे उण धोखो कर लियो। मैं उठे गई, मने पकड़न अठे लेन आई री और 6 महीना रो मैं टाइम दियो है। जिण टाइम रे मों 6 महीना पूरा हो जाई, उण समय रे मों मने जको राजा रे राजकुमार हाथे ब्याव करणो पड़े। पण मैं नी चाहूँ कि राजकुमार हाथे ब्याव करूँ, मैं ब्याव करूँ तो आपरे हाथे राजकुमार है, वारे हाथे ब्याव करूँ, बीजे हाथे नी करूँ, क्योंकि आप ही म्हारा प्राण बचाया। अरे। और आप हूँ ब्याव करने रो मैं मन ही मन निश्चित कर चुकी हूँ। घड़ी घड़ी कोई मैं फेर एर गैर आदमी हूँ ब्याव करने रो मन में नी हो सकूं। अरे। इण वास्ते कीकर भी कर मने तो छुड़ावो। कह्यो, बिल्कुल छुड़ा देवां, अब रात ही निकलो म्हारे हाथे। अठे लारे कोनी आवे कोनी। अब वो मंत्री रो लड़को उण राजकुमारी ने रात रा लेन पासो आपरो उण जूना गांव रे मों आयो। महलों मां राजकुमार उण लड़की ने देखी ने कह्यो, म्हारा तो भाग्य ही हेठा। जद आ पासी आई, अब देर कांई है, म्हारे हाथे आप ब्याव करणो चाहो? कह्यो बिल्कुल कर लेऊं। अब मैं आप रे हाथे ब्याव कर लेऊं, क्योंकि ब्याव नी करूं जठे तक तो मैं एक कन्या रे रूप में हूं। अरे। और ब्याव कीनो जणो मैं आपरी पत्नी बण जाऊं। ओहो। और पत्नी बणूं जणो आप म्हारा पति हो जाओ, और पसे आपरे कंधों रे माथे पूरो दायित्व है, पूरो भार है म्हारी रक्षा करणो। ओहो। लेकिन पराई नगरी रे में हो और रातों रात अठूं आपणे निकलणो चाहिजे। ओहो। अब उठे जको अग्नि ने साक्षी मान राजकुमार उण राजकुमारी रे हाथे ब्याव कर लियो। ओहो। राजकुमार, राजकुमारी पत्नी। अरे। दोनों तो घोड़े माथे चढ़ गया। ओहो। वो जो मंत्री रो लड़को वो पैदल पैदल बेवे। ओहो। बेवतो, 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 रात रात रे मो वो गांव पूरो पार कर दियो। ओहो। पार कियो, दन उगो, राजा देखे तो, राजा रे तो भाई उठे जाणो पड़तो कोनी, राजा जाता कोनी। महीने पहला तो उठे मो आवण ना हो। ना हो। एन राजा ने केवड़ो, 6 महीना रो व्रत पूरो हो जो मैं आप राजकुमार हाथे ब्याव करूं, लेकिन रातों रात वो मंत्री रो लड़को तो तू लेन गयो परो। ना भाई। राजा ने इण बात रो पतो ही नी लागो, बे तो उठे हाथ मालता ही रिया सा। अरे। अरने बे बेवतो बेवतो दूजोड़ो दिन उगो है। ना हो। दिन भर थाका काया होया, भले फुंकारो खादो, भले दिन भर बुआ, दूसरी रात बीच मार्ग में ही बे उठे रुक गया। ना हो। अब मार्ग रे मो बे रात रुक्या, एक वृक्ष रे नीचे सूता है। अरे। रात री टाइम रे मो मंत्री लड़के कह्यो, भाई थे पति पत्नी हू जाओ। ना हो। मैं रात रो होऊं कोनी। ना हो। क्योंकि मैं पहरो राखूं रे। ना वे। और म्हारो फर्ज है कि मैं आपरे हाथे हूं तो आपरी मैं रक्षा करूं। हाँ। अपणे गहरो हेत है, आपसी आपे मित्र हो। हाँ। और मित्र हमेशा कायदो बणे। अरे। कि मित्र री रक्षा करे और मित्र हाथे बहुत अच्छी तरह हूं मित्रता निभावे। हाँ। आप हू जावो, एन मैं अठे ध्यान राखूं। हाँ। अब देखो, राजकुमार और राजकुमार री पत्नी दोई हुई गया। अरे। एन वो मंत्री लड़को है नी, हाँ। वो है जको पहरो राखे। अरे। एन वो ध्यान राखे। नवे। थोड़ी देर जो वही कायो होयो। हाँ। एन कायो ने एक साइड में जान बैठो। अरे। अब वो एक साइड रे मो जान बैठो, एन उणी वृक्ष रे माथे ऊपर सकवो अन सकवी रेवता। ना होय। उण मंत्री लड़के ने सकवे सकवी री भाषा रे मो ठा पड़े। ना हो। तो सकवी उण सकवे ने कह्यो, सकवा, को कनी कोई बात, होरी कटे अपनी रात। रात। अरे। क्योंकि रात रे समय में सकवो अन सकवी हमेशा अलग रिया करे। अरे। तो वे अलग-अलग वृक्षों रे माथे बैठा, जोड़े वृक्ष हा। ना हो। सकवी सकवे ने पूछ्यो, सकवे कह्यो, सकवी, बात करो केड़ी? अरे। घर बीती बात करो या पर बीती बात करो? ना हो। सकवी कह्यो, रोज घर बीती तो करो ही हो। ना हो। आज बात करो कोई पर बीती। ना होय। तो पर बीती बात करूं तो आपे जिण वृक्ष रे माथे बैठा हो। ना होय। इण वृक्ष रे नीचे राजकुमार और राजकुमारी पत्नी दोई सूता है। ना हो। ए तो भरी नींद रे मोय, अपनी बात तो ए सुण। पण खैर, इण राजकुमार रे मन रे मो कितनी बड़ी उमंग वेला। ओहो। क्योंकि आज वो ब्याव कर आपरी पत्नी ने आपरे घर ले जा रियो है। ओहो। तो ब्याव करे उणने तो बहुत बड़ी खुशी वे। ओवे। बहुत बड़ी खुशी तो है, लेकिन घरे जावतो ही इणी तो मौत हो जाएगी। ओहो। मौत ही एक घाटी नी है, स्यार स्यार घाटी है। ओहो। अब उण सकवी कह्यो, स्यार केड़ी घाटी है? ओहो। तो पहली घाटी तो एठूं रवाने हुई, जणो एक आगे है जको कोई एक वृक्ष है। अरे। वृक्ष है, वृक्ष नीचे आराम करी। अरे। आराम करी नो वृक्ष रो एक डालो है। अरे। डालो बे टूट ने माथे पड़ी जणो वो राजकुमार खत्म हो जाई। अरे। और दूसरी घाटी इणी आ है, घरे जावतो ही इणे बद आई। ना हो। बद आई जणो पोळ है मोटी बणियोड़ी पत्थर री। ना हो। वा पोळ इणे माथे पड़ जाई। ना हो। पड़ते ही वो खत्म हो जाई। ना हो। और उण पोळ अगर बस गयो तो जिण समय रे मो आपरे महलों रे मो सूतो हुई, अरे। रात री टेम हुई। ओहो। और उण रात री टेम रे मो इणे सांप खाई जणो खत्म हो जाई। अरे। और सांप खाई जणो खत्म नी होई और इने कईं नी होई, तो पछे वो आपरे मित्र रे वियोग रे मो खत्म हो जाई। अगर इणो मित्र इणूं बिछड़ी, उण वियोग रे मो जरूर खत्म हो जाई। ना हो। इने चार घाटी है। अरे। तो सकवी कह्यो, कईं कियो ही टल सके? ना हो। बिल्कुल कोई हुणतो वे तो इणी घाटी टल सके। ना हो। अगर उण वृक्ष रे नीचे बैठणो चावे, उण जगह नहीं बैठण दे, अरे। तो डालो पड़ी तो इणे माथे को पड़े, इणे जिंदगी बच जाई। ना हो। अगर पोल ने मो जावते बसणो होयो तो कीकर बसी? के पोल ने मो इयो बसी। अगर वा पोल तोड़ा दे, उण जगह फूलों री पोल बणा दे। अरे। पोल तो इणे माथे पक्की पड़ी। ना हो। ए फूलों री पोल अगर इणे माथे पड़ जाई, तो उणे बाहरों खत्म को। अरे। तो आ बात वो मंत्री लड़को कानो कान सुणे। अरे। तो तीसरी घाटी सर्प, तो सर्प तो पहली रात आपरे पत्नी रे महलों रे में होई, उण समय रे में रात रे मोयने सर्प खा जाई। ना हो। सर्प खाई नो खत्म होई। अगर उण सर्प ने कोई मार दे, कंट्रोल कर दे, अरे। तो इणी मौत नहीं आवे। ना हो। लेकिन उण रात रे मो तो, उण महलों रे मो तो इणी पति पत्नी दो ही होई, दो ही सूता रही। ना हो। इने बसाई कुण? ना हो। तीसरी घाटी आ है, चौथी घाटी। इणो अगर मित्र बिछड़ गयो, ना हो। उण मित्र रे वियोग रे मो, मित्र ने अगर जीवतो नी कर सक्यो नी, तो उण वियोग रे मो ही खत्म हो जाई। ना हो। लेकिन ओ इलाज करे कुण? अगर ओ इलाज कोई करतो वे, अरे। और म्हारी बात कोई हुणतो वे, आ बात अगर इण राजकुमार ने कणी बता दी, तो वो आदमी पत्थर हो जावेला। ना हो। आ बात कर जेड़े प्रभात हुई, सकवो सकवी तो उठूं उड़ गया। अरे। अब प्रभात होते ही राजकुमार, राजकुमार री पत्नी जागा। अब मंत्री लड़के ने इण बात रो सब पतो है, चार चार घाटियों है। अरे। करोला कोशिश, अपणे मित्र ने कोई मारण थोड़ी दीजे। ना। किकर भी करन इण मित्र ने जको बसाओ। अरे। पण बसाओ किकर? ओहो। कोई बात ही बणे नहीं आवे। ना होय। कहीं न कहीं तो करो इलाज। अपणे तो, अपणे जितो भी जोर आली जको जोर आपे कर लो, अगर मित्र बसी तो। अरे। अब उण कने कोई साधन तो हो कोनी। हाँ, हाँ। वो पैदल हो। अरे। और वे पति पत्नी दोई घोड़े रे माथे चढ़ियोड़ा। हाँ हो। उठूं रवाना होया। अब वो जो राजा रो कंवर हो नी, ना होय। आपरे मित्र री बात पूरी पूरी वो मानतो। ना हो। कदई भळे मित्र री बात रो अनदेखो वो करतो ही नहीं। ना रे। अबे रवाना होया न बेवतो, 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 घोड़ो धीमे धीमे हाले। हाँ, हाँ। रात पड़ी, राजकुमार के वृक्ष रे नीचे आज रात रहे। अरे। उणे जको मंत्री लड़के कह्यो, नहीं दोस्त, आज अठे रात को रुको। हाँ। आज रात रुको आपे एकदम हमी भोरे में। अरे। अण वृक्ष नीचे रात नहीं रुको। अरे के कईं है, वृक्ष नीचे आपे होरा उबा रहे हो, घोड़ो बांधो नहीं। मारणो आपने मानणो पड़ी, वृक्ष नीचे आप रात मत रुको। अरे। अगर वो रहस्य बता दे कि भाई सकवे सकवी आ बात करी तो वो पत्थर पड़ जावे। हाँ। रहस्य नहीं बतावे तो बे माने जणो वे, नहीं माने तो बोरी मौत आ जावे। हाँ। राजकुमार देख्यो, अपणे मित्र है, अपणो प्रेमी है, अपणो सखा है, हेताळू है। हाँ। एन सदा अपणो अच्छो ही चावे, इणो कहणो मान लो पे आसी भों रे मो, मैदान रे मो जान, अब रात रुको, उठे हू जाओ। ना हो। अब देखो, अठीने तो रात पड़ी है। ना भाई। एन वे दोनों पति पत्नी तो हुई गया, ओ है जको तलवार ले, उठे जको चौकसी राखे। ना हो। चौकसी राखे, उणी रात उणी पाड़े वो वृक्ष हो, उण वृक्ष रे माथे सकवो न सकवी बे हागी आन बैठा। ना हो। एन सकवी आधी रात रा उण सकवे ने कह्यो, सकवा करो कनी बात। कह्यो, घर वीती पर वीती, राते सोड़ी उठो हुरू करो कन पर वीती बात करो। ना हो। के बा तो बात पूरी होगी कि नहीं, थोड़ो मारे मन रे में शंका है। ना रे। अब वो मंत्री लड़को आ बात हुणे। यो। कह्यो, शंका कड़ी? शंका है, अगर हेंग काम वे गया और मित्र भी बस गयो, एन बा बात आखिर में अगर राजकुमार ने बतावणी पड़ी, अपनी बात कोई हुणे, वो बात बता दी, हाँ। वो अगर पत्थर रो वे गयो, हाँ। तो पासो वो मिनख कीकर बणी, वो मिनख पासो बणी नहीं बणे? ना रे। के बिल्कुल मिनख बणी। ना हो। अगर उणी राजकुमार रे पहली संतान वे, ना हो। उण संतान रो खून है जको उण पत्थर री मूर्ति रे माथे पड़े, उण पत्थर री मूर्ति ने उण खून नूं नहलावे, तो वो पत्थर री मूर्ति में प्राण आ जावे ने वो जीवतो हो जावे। लेकिन वो जीवतो होई जणो राजकुमार री पहली संतान होई, वा संतान तो खत्म हो जाई। के बिल्कुल बा संतान तो खत्म हो जाई, लेकिन जीवतो होते ही उण संतान रे माथे अगर हाथ फेरी तो वा संतान ही पासी जीवती हो जाई। वा भाई इतनी बात करी, बातों बातों में रात तो निकल गई। परभात होयो, सकवो सकवी उठ गया। अरे। मंत्री लड़के ने पूरी बात रो पतो। अठे नूं है जको दिन उगो अन धड़ाक दे तो उण वृक्ष रे माथो एक मोटो डालो एन तूट नीसो पड़ गयो। अरे। मोटो डालो वो तूट नीसो पड़्यो, दिन उगो न बे उण डाले रे आवाज पति पत्नी वे भी जागा। देखे तो उण वृक्ष रो डालो तूटो और मन रे मों विचार करे रे थारा भला वे थारा। और अपणे मित्र री आ बात तो हासी करी। अरे। अगर आपी राते इणी बात नी मानी होती, एन आपी वाद कर उण वृक्ष रे नीचे हूता होता, तो डालो माथे पड़नो आपणे मार देतो। अरे। एन राजकुमार आपरे मित्र रा मोर थापड़िया, वाह रे वाह, थे मारो तो प्राण ही बसा दियो। अगर थे ओ परामर्श नी दियो वे तो थारी बात मैं नी मान्या होता। हाँ भाई। तो आज मैं पति पत्नी खत्म हो जाता, घोड़ो खत्म हो जातो, थूं यूं वृक्ष नीचे रहतो, ना भाई। थूं भी खत्म हो जातो। अरे। अब देखो उणे राजा रे राजकुमार ने आपरे मित्र रे प्रति बहुत अच्छो प्रेम हो गयो। हाँ। पूरी बात वो मान गयो। अब उण हालते हालते जिण समय में उण मंत्री लड़के कह्यो, हाँ भाई। हे मित्र, आपरे पोळ वणोड़ी है सब पत्थर री है। हाँ। वा पत्थर री पोळ तोड़ां एन उण जगह फूलों री पोळ लगावणी। ना भाई। आप आदेश दो तो मैं जान राजा ने कह दूं और उण फूलों री पोळ नीचे उण वधान थने आंगणे में लेऊं। हाँ हो। दरबार में लेऊं। ना भाई। कह्यो क्यों, बा पोळ सो होती बूढ़ी और बनावड़ी? नहीं, बा पोळ तो पटकणी पड़ी। ना। उण पोळ नीचे वेन थे नी जा सको, ओ मैं जो मना करूं, मारी इच्छा है फूलों री पोळ बनाओ। ना, हाँ, बढ़िया। राजकुमार कहे हुआ तो कईं कोनी, जाओ, मारे पिताजी ने कह दीजो मारो जो कि भाई राजकुमार कह्यो है। हाँ। तो बा पोळ हाथों हाथ तोड़ा लो, फूलों री पोळ रो निर्माण कर दे। ना हो। हुआ भाई, वो मित्री आगे आगे गयो है। अरे। और वे पति पत्नी दोई आपरे गांव रे मों एक बगीचे रे मों ठहरिया है। हाँ भाई। उण जान समाचार दिया, कह्यो राजन, आपरे राजकुमार ब्याव करियो है। ना हो। एन घोड़े रे माथे विराजमान है पति पत्नी दोई। ना हो। एन वर वधु दोई घोड़े रे माथे विराजमान वे एन वे आपे जको दरबार में प्रवेश करी। ना हो। तो उण मंत्री रे लड़के ने कह्यो, भाई नगरी रे मों सबे जको खुशियां मनावो, हाँ। बाजा बजावो। अरे। एन ढोल नगारा रे हाथे जको बधान राजकुमार ने दरबार में लेवो। ना हो। उण समय में उण मंत्री लड़के कह्यो, राजन। ना हो। राजकुमार इच्छा है आ पोळ है जकी तोड़ा दो। ना हो। इण जगह एक फूलों री पोळ बणा दो। अरे। फूलों री पोळ बणाओ, जणो राजकुमार बहुत बड़ा खुश होई। ना भाई। और राजकुमार मने कह्यो है, मैं आपने कह्यो, आपने जो बात माननी पड़ी। ना हो। राजा मन में विचार देख्यो, भाई राजकुमार कह्यो है कि भाई फूलों री पोळ बणावणी, आ पोळ तोड़ावणी, तो हमणे कहूँ हाथी घणाई ऊभा है। ना हो। एन हाथी रे पेट रे बांधो मोटी मोटी होंकड़ों, होंकड़ों बांधो एन पोळ रे। एन हाथियों कनो तणाव जको पोळ हेठी पड़ जावे। अरे। अब देखो वा पोळ हाथियों कनो तणा पोळ ने पटकाई है। ना हो। पोळ ने पटका उण जगह एक फूलों री बहुत ही अच्छी सुंदर पोळ बणा दी। अरे। बहुत ही बढ़िया। हाँ, हाँ। अब आ फूलों री पोळ बणा हाँ भाई। एन उण जगह है जको वो मंत्री लड़को पासो आपरे राजकुमार कन गयो। ना भाई। कह्यो बस उण जगह वा पोळ पटका दी। ना भाई। फूलों री पोळ बणा दी, नगरी रे मों पूरो है जको उत्साह रो माहौल है। अरे। ढोल नगारा शहनाइयों बाजे, आप है जको हमें अठूं रवाने हुओ धीरे धीरे। ना हो। अब अड़ने तो अंधेरो पोर होयो है। अरे। गोधूली बेला हुई है। ना हो। एन जो ही वे पोळ रे माथे आया, एन राणी, राजा, एन पूरी दास दासियों हैंग बहुत बड़ी खुशी मनावे, एन राजकुमार ने, एन राजकुमार री पत्नी ने बधावे। ना हो। एन बधान पोळ नीचे ऊं निकल ढूका, जेड़े बा पोळ पड़ी माथे जावे। ना हो, फूलों वाली। फूलों वाली। ना हो। पोळ पड़ी लेकिन हेठा तो पड़िया वे, पण वारे होयो कईं नी। ना हो। एन राजकुमार मन में विचार देख्यो, अरे मंत्री रे लड़के कहे जकी बात तो सही। ना रे। अगर इण जगह पत्थर री पौळ होती। ना रे। एन वा माथे पड़ती। ओहो। तो जो कुण ही बस तो मार देती। ना वे। एन जगह फूलों री बणाई ना, फूलों री पौळ तो पड़ गई। ओहो। उण आदमी रो कहणो तो मानणो पड़ी, बात तो मानणी पड़ी। ना रे। उणी बात हासी है, बिल्कुल राइट बात है। ओहो। आज रे बाद में उणरो हर कहणो आप ही मानो। हाँ। वा भाई, इयों करन बे जको दरबार रे मों गया है। ना भाई। जकी ब्याव री रस्मों है, जकी रस्मों पूरी करी और ने रात हुई है। ना भाई। एन उण राजकुमार कह्यो मंत्री लड़के ने, अब आप ही थाकोड़ा हो, आप ही घरे जान आराम करो। ना। अब घरे पूग गया, अब कोई होश नहीं है। अब मंत्री लड़के ने हेंग ठा हो। पहली रात पति पत्नी महलों में हूता हुई। ना। उण समय रे में सर्प आई, सर्प आई राजकुमार ने खत्म कर दे। इण वास्ते मने पूरो ध्यान राखणो पड़ी। अरे। अब राजकुमार रे महलों रे मों राजकुमार री आज्ञा बिना तो प्रवेश हुए नहीं सके। ओहो। और सोने सोने जावे तो गुनेगार हो जावे, राजकुमार उणने खत्म कर दे। ओहो। राजकुमार ने बसावणो जणो करे कई? ना भाई। अब जिण कमरे में राजकुमार और राजकुमार री पत्नी सूता है। अरे। उणी कमरे में बोलो बोलो सुपन एक साइड में बैठ गयो। ओहो। हाथ में तलवार लेनी। ना। राजकुमार हूँ पहला जान उठे में हूत गयो। अरे। पलंग रे नीचे। हाँ। और ध्यान राखे, सांप करो आवे, सांप ने देखणो। ओहो। वा भाई, राजकुमार, राजकुमार री पत्नी उण पलंग रे माथे पड़्या है। ओहो। ओ पलंग रे नीचे हूतो, उणी भावना केड़ी भाई राजकुमार ने खत्म नहीं करे, उण खत्म करने वो सांप आए, उण समय हम सांप ने मैं मार दे। अरे। अबे जको अण समय में रात रा 12 बजे री टेम हुई है, 12-1 बजे आए। ओहो। राजकुमार, राजकुमार री पत्नी दोई सुई गया। ओहो। आधी रात रो वक्त है, ए नींद रे में सूता, जड़े एक सांप आयो, बड़ो भारी सांप। ओहो। सांप उण कमरे में प्रवेश हुओ, कोंटा कठिन हुई, ठा ई नहीं। ओहो। सीधो उण राजकुमार रे पलंग रे माथे चढ़ियो। ओहो। पलंग रे माथे चढ़न राजकुमार ने खावण ढूको, उण कन तलवार ही तार देन जोर तलवार बाई। ओहो। तलवार बावते ही उण सांप रा टुकड़ा टुकड़ा कर दिया। ओहो। पण वो सांप रो जको मुंडे रे मुंह जहर हो नी, ओहो। उछळ परो राजकुमार री पत्नी रे गाल रे माथे लाग गयो। ओहो। वो जहर। ओहो। अब उण मंत्री रे लड़के मन में विचार देखियो, ओ अगर जहर पोंतरे रे मो अगर मुंडे रे माथे हाथ फेरियो ने या जीभ रे माथे लाग गयो, जीभ फेर दी, ना भाई। तो पेट रे मो जातो रही, पेट रे मो जाए जणो ए खत्म हो जाई। ओहो। क्यों नी चुपचाप और जो राजकुमार री पत्नी रे गाल रे माथों आपे जहर पूंछ लो। ओहो। आप रे कने गमछो हो, अंगोछो हो। ना भाई। अंगोछे हूँ यो हळे के जो गाल रे माथों वो जहर पूंछे यो, जड़े राजकुमार री आंख खुल गई। ओहो। राजकुमार री आंख खुली, राजकुमार जोर हाको कियो, रे दुष्ट, ओ थू कई करे? जड़े राजकुमार री पत्नी जागी। अरे। जागीन बा पत्नी जको डग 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 धूजे। ना। राजकुमार झट दे तो तलवार काढ़ी, रे नीच, थू मारे एण महल रे में थू कई करे? अरे। और मारो आज ही ब्याह होयो अन पहली रात म्हे पति पत्नी एण महल रे में सूता होन थू रात रा आयो अन मारे पत्नी रे गाल रे माथे ओ गमछो क्यों फेरे? कई थारी मन री भावना कई है? अरे। अब है जको तने मृत्यु दंड देऊं। ना भाई। तने सजा देऊं, तने जीवतो नहीं छोड़ूं। ना हो। वो हाथ जोड़े, राजकुमार, अब मैं आपने कई बात बताऊं, मैं आपने कई नहीं कह सकूं। एन मैं तो एक कोई सर्प आयो और सर्प आपने जो खा जावे इण वास्ते मैं सर्प ने खत्म कियो। ना हो। एन सर्प रे मुंडे रे मुंह जहर हो, जहर हो जको राजकुमारी रे माथे लाग गयो, गाल रे माथे। ओ जहर मैं पूंछ्यो। आहो। अब वो राजकुमार तो री रे में कोई बात ही नहीं हुणी। ना। एन झट दे तो ने काबू पकड़्यो है, खींच ने बारे लान कारागृह में बंद कर दियो। नवे। एन दंडू के थारी मौत है। ना। दरबार रे में पेश करो और थने जको हेजो ही नहीं छोड़ो, थने सजा मिली है। ना हो। अब है जको रात भर राजकुमार मन रे में विचार करे कि भाई हो सके मारी पत्नी करई उणरे हाथे बातचीत करिए तो कौड़ा जणो आयो तो कोण जोड़े। ना हो। पत्नी माथे उण संदेह कीनो, वहम कीनो। ना हो। लेकिन पत्नी रे मन रे में एड़ी कोई भावना नहीं ही। अरे। वा निर्दोष ही और वो भी मित्र बहुत बड़ो निर्दोष हो, उण तो प्राण बसाया पति पत्नी रा। ना हो। लेकिन राजकुमार इण बात ने समझ नहीं पायो। अरे। हर बात बर्दाश्त करी, लेकिन बा चीज राजकुमार हूँ बर्दाश्त हुई कोनी। हाँ। दूसरो दन उगो, दरबार रे में आपरे पिताजी ने बात करी। पिताजी के एड़ो दुष्ट वे तो बुलाओ इने और दरबार रे में उन्हें सजा सुणाओ। हाँ। अब उण भरे दरबार रे में बुलायो है। हाँ। भरे दरबार रे में बुलायो ने कह्यो, भाई थारी आ हिम्मत कीकर हुई और तू राजकुमार रे महल रे में क्यों गयो? हाँ। अब उण मंत्री रे लड़के रे जको पिता है ना मंत्री जी, हाँ। भाई हाथ जोड़िया, कह्यो, मारे पुत्र री गलती होगी वेला, माफ कराओ। एन आप राजा हो, एन छोरू कसूरू वे, मायत कसूरू नहीं वे, और टाबर हो, एनी कोई गलती हुई तो माफ करा दो। नहीं, माफ करने योग्य नहीं है। ना होय। अब वो लड़को बात बता दे कि भाई सकवे न सकवी मने आ बात करी ही, ना होय। तो उणरो शरीर पत्थर हो जावे। ना हो। बात नहीं बतावे तो उणी मौत आ जावे। ना हो। उण कह्यो, ओ काम क्यों कियो? कह्यो, मैं बात बता नहीं सकूं, मैं औरा प्राण बसाया है। कह्यो, बात बता क्यों नहीं सके? नहीं। बात बता। महाराज, मैं बात बताई तो मारो शरीर पूरो पत्थर हो जाई। नहीं। और आप आ सावता हो कि भाई मैं पत्थर हो जाऊं, तो थे को तो मैं बात बता दो। नहीं। कह्यो, मैं इण बात ने मानूं आप कोनी, तू बात बता। कह्यो, मैं मार्ग रे में आवता। नहीं। एक वृक्ष रे माथे सकवो अन सकवी रेवता। ना हो। और सकवे सकवी रात रा बात करी कि राजकुमार रे मन रे में तो खुशी घणी है। ना हो। अने इने तो चार चार घाटियों है। ना हो। और चार घाटी रे में ओ जिए नहीं, मैं तो पहली घाटी हूँ जाई, लेकिन पहली घाटी में अगर इने कोई बसा दियो, दूसरी घाटी में मर जाई। ना। दूसरी घाटी में नहीं, तीसरी मर जाई, तीसरी नहीं, चौथी घाटी में वो खत्म हो जाई। ना हो। आ बात मने करी। पहली घाटी उणे जको वृक्ष रे डालो माथे परणो जणो मैं राजकुमार ने आपरी पुत्र वधु ने एक पाए जको होड़नो कह्यो। ना हो। ए तो डालो रात रा पड़ियो कि नहीं पड़ियो? राजकुमार कह्यो, डालो तो बिल्कुल पड़ियो। ना हो। जड़े जको गोडो तक पग पग हेंग भाटे रा वेग्या। ना हो। किणा? उण मंत्री लड़के रा। ना हो। राजा देखियो रे, हसणियो तो पत्थर हो गयो, कांई बात है। ना हो। दूसरी घाटी, के दूसरी घाटी पोळ माथे पड़नो खत्म होत। अरे। इण वास्ते मैं प्रेरित कीना राजकुमार ने, कह्यो आपरे पिताजी ने कहो जको फूलों री पोळ पड़ा दे। हाँ। बा पोळ माथे पड़ी कि नहीं पड़ी? कि पोळ तो पड़ी। अगर उण जगह पत्थर री पोळ होती तो हेंगो नी मार देता। हाँ। जड़े वो कड़ियों तक है जको पत्थर हो गयो। ना होय। तीसरी घाटी, रात रा 12 बजे सर्प खान खत्म होतो। एन वो सर्प पलंग रे नीचे मरियोड़ो पड़्यो, जान देखना वाला। हाँ। सर्प मैं नहीं मारियो वे तो वो सर्प ओने खा जातो। हाँ। और वो सर्प मारियो जणो जहर उछलन आपरी पुत्र वधु रे गाल रे माथे लाग गयो। हाँ। मैं देखियो गाल रे माथे जहर है, जको मुंडे रे में प्रवेश हो जाई, एन मुंडे रे में प्रवेश होते मर जाई, इण वास्ते मैं गाल पूंछियो, बाकी मैं कहीं नहीं कियो। अरे। जान देखे तो हाप रा तीन चार टुकड़ा होड़ा पड़िया। ना। जड़े उणो शरीर तो पूरो गले तक पत्थर वे गयो। ना हो। लेकिन सोतोड़ी घाटी तो मारे बिरे रे मो और रो रो मर जाई। लेकिन बहुत बड़ो पछतावेला। ना हो। ओ संसार रो इणो मन ऊब जावेला। ना हो। जी नहीं सकेला मारे बगैर। लेकिन मैं पत्थर हो जाऊं। एक दिन अगर इणी पहली संतान वे, पहली संतान रे खून मने नहलाई, तो मैं कदाचित मारे आगे जन्म रे में आ सकूं, बाकी मैं जिंदगी भर पत्थर ही बण्यो रहूं। हाँ। इतनी बात करती वो पूरो पूरो पत्थर पड़ गयो। अरे। उण भरी सभा रे में। हाँ हो। अब जको लोग एक दूसरे रे मुंडे में जोवे, मुंडे रो पानी उतर गयो राजा रे, राजकुमार रे। इतो सच्चो मित्र और मैं इण माथे वहम कीनो, संदेह कियो। हाँ हो। और इना तो कोई दोष ही कोनी। अरे। अब करो कांई? अब वा दरबार रे मो मूर्ति बण्योड़ी, एन वा मूर्ति ने कह्यो, भाई, अण मूर्ति ने एड़ी जगह राखो, अण मूर्ति रे टलो नहीं लागनो चाहिए। अरे। और एड़ो मित्र तो संसार रे मो सदैव सदैव जीवतो चाहिए। ना हो। अब वो राजा रो राजकुमार के, मैं तो मारे मित्र बिना रह नहीं सकूं। ना हो। मैं तो जको प्राण त्याग देऊं। कह्यो, पुत्र प्राण मत त्याग, थारे पहली संतान हुई, उण संतान रे खून हूँ इण मूर्ति ने नहलाओ जणो ओ जीवतो हो जाई। ना हो। इण बात ने आप सदैव याद राखजो। अरे। राजकुमार कह्यो, मारे भले बेटो होयो चाहे बेटी हो, उणे खून हूँ इण मूर्ति ने मैं नहलाऊं, मारे मित्र ने मैं जीवतो जरूर करूं। ना हो। उण मूर्ति ने ले जा, एन एक बगीचे रे मो ऐसी सुरक्षित जगह मेली, ऐसी अच्छी जगह रे मो मेली, जिण जगह कोई हाथ ही नहीं लगावे। ना हो। चौकफेर पौधा, बाग बगीचो, अच्छी जगह वा मूर्ति मेल दी। राजकुमार डेली उण मूर्ति ने प्रणाम करे, एन देख न पसे पासा आवे रा। ना हो। मन व्याकुल रोज उण मूर्ति विच में, एन उण दरबार विच में वो राजकुमार चक्कर लगावे। ना हो। एड़ो हेताळू मित्री, एड़ो प्रेमी मित्र, एड़ो प्रेमी बंधु अरे। जिंदगी रे मो नहीं मिले। और उणां प्राण बसावतो बसावतो आपरी पूरी जिंदगी है जको पत्थर रूप में कर दी। अरे। अठीने है जको डेढ़ एक साल हुआ, डेढ़ दो साल बाद में राजकुमार एक पुत्र हुयो। आहो। राजकुमार एक पुत्र हुयो और राजकुमार कह्यो, इण पुत्र रे खून हुवे जको म्हारे मित्र री मूर्ति ने मैं नहलाऊं। आहो। चाहे म्हारो पुत्र खत्म हो जावे, उणरो कोई गम नहीं, लेकिन म्हारो मित्र जीवतो रहणो चाहिए। आहो। अब वो सत्यवादी राजकुमार, आहो, उणने पूरो ठा हो कि उण बात बताई जकी बात तो हासी है। कणी कह्यो रे थे इणने खून हूं अगर मूर्ति नहलाओ न वा मूर्ति अगर बैठी नी हुई, पासो उणने वो ही रूप नी मिलियो तो बालक गमा देवो। कि नहीं, उण कह्यो जकी बात तो हासी है। अरे। अब उठे जा, उण बालक रे जको वो माथे रे मों है जो जोर हूं घाव दियो। अरे। माथे रे मों घाव दियो, जो उण समय रे मों बालक वो खत्म हो गयो। ना हो। खत्म होते ही उण बालक रे माथे रे मों खून ढुलण ढूको, नस कटी, अन नस रे मों खून ढुलण ढूको, उण समय रे मों उण खून हूं उण मूर्ति ने पूरी पूरी नहलाई। ना हो। पूरी मूर्ति ने स्नान करायो। अरे। अन मूर्ति ने स्नान करावते ही वा मूर्ति वो 2 साल पहला जिण रूप में वो मंत्री रो लड़को हो नी, उणी रूप रे में पासो वो आई गयो। ना हो। आवते ही राजकुमार ने प्रणाम किया, अन प्रणाम करन राजकुमार रे तो जको आंख्यों राती लाल होगी, क्योंकि आज राजकुमार रे एक पुत्र हो जको राजकुमार आपरे हाथों उणी हत्या कर दी। ना हो। लेकिन सकवे रे सकवी रे केवड़ो, अगर वो जीवतो होते ही उण पुत्र रे माथे रे मों हाथ फेरते ही वो बैठो हो जाए। ना हो। मंत्री लड़के जिण समय रे मों बैठो होयो है, बैठो हो, आप है जको सीधो उण राजकुमार रे जको पुत्र हो नैनो, उण पुत्र रे जको माथे रे मों हाथ फेरियो, हाथ फेरते ही वो पुत्र है जको पासो जीवित हो गयो। ना हो। जीवित होयो उण समय रे मों राजकुमार कह्यो, रे वाह रे मित्री वाह, वाह रे मित्र वाह, थारे जैड़ो मित्र मने इण दुनिया रे मों ढूंढूं तो ही नी मिले। अरे। अन आप है जको भलाई ऊपर भलाई म्हारी करते ही जावो, अन मैं जको केड़ो थारे माथे वहम कियो। आहो। अब है जको आप मने माफ करो। अरे। मंत्री लड़के कह्यो, नहीं, आपरी कोई गलती नहीं है। ना, हाँ। जो मैं जो काम कियो है नी, ओ काम तो चाहे कोई भी करी नी, तो उण माथे वहम तो होणो ही है। अरे। आप है जको एक बात में आपरी जगह आप सही हा और म्हारी जगह मैं सही हो। हाँ। आपरे वो पुत्र जीवतो है और इणने ले जा आपरे पत्नी ने दो, म्हारे भाभी सा ने देवो। अरे। तो पुत्र ने ले जा, राजकुमार आपरी पत्नी रे हाथ रे में दियो और वा पत्नी आपरे पुत्र ने देख बहुत बड़ी राजी हुई। एक बार तो व्याकुल होगी, लेकिन उण पुत्र ने जीवतो देख बहुत बड़ी राजी हुई। आहो। राजा उण मंत्री लड़के ने जीवता देख और राजा भी बहुत बड़ा राजी हुआ, आपरे गले लगायो और कह्यो, मंत्री जी, आप तो बूढ़ा हो गया। आहो। आप तो म्हारे अठे मंत्री होई, लेकिन जिण समय रे मों म्हारे पुत्र राजा बण जाई, उण समय रे मों आपरे पुत्र ने मैं अठे मंत्री बणाऊं। एड़ो हितैषी, एड़ो है जको आज्ञाकारी और एड़ो है जको प्रेमी मित्र घणो घणो ने नी मिले। आहो। ऐसी है जको बहुत ही अच्छी तरह हूं राजकुमार और उण मंत्री लड़के आपस रे मों मित्रता निभाई। अरे। जद के मित्रता रे मों न तो कोई जाति देखे, न पाति देखे, न ऊंच नीच भेदभाव कईं नी देखे। हाँ। आपरे जको दोई दिलां री अंतरात्मा री दूरियों मिट जावे, तो अत्यंत गाढ़ो हेत हो जावे, और वो हेत प्रेम हमेशा भगवान रो नाम है। ना होए। और महात्मा कह्यो भी है, प्रेम न बाड़ी नीपजे। ना होए। प्रेम न बाड़ी नीपजे, प्रेम न हाट बिकाए। बिकाए। जो प्रेम हाटां बिके तो सिर साटे ले जाए। ना हो। प्रेम अगर कठे बाजार रे मों मिलतो वे, ना हो। तो मिनख उणने माथे हाटे लेन आवे रा। ना हो। पण प्रेम एक अमोल चीज है। ना हो। आ कोई बाजार रे मों या बाड़ी रे मों नी नीपजे। ना हो। आ तो अंतरात्मा रे मों किणी प्रति ब्रेह जागृत वे, उणी है जको मन रे मों सांचो प्रेम हो सके। ना हो। तो वे जको बड़े प्रेम रे हाथे रेवे, अन आने वाले समय रे मों राजकुमार उण नगरी रा राजा बण जावे, अन मंत्री रा लड़का वे जको एक बहुत अच्छा मंत्री रो पद मिल जावे, हाँ। अन बहुत ही अच्छी तरह राजपाट चले और खाया पिया राज किया। दोस्तों, आज आपने बात सुणावांला चार दोस्तों री, जो आपरे धंधे सारू, आपरे काम काज सारू बहुत लंबी यात्रा रे माथे निकलिया और बीच रस्ते रे मों वांरे हाथों एक चमत्कार हो जावे और एक कन्या रे हाथे ब्याव करण सारू वे चार ही दोस्त अळूझ जावे। यानी चार दोस्तों में वा कन्या किणरे हाथे ब्याव करेला। तो आप इण बात ने, इण वीडियो ने पूरो श्रवण करजो और वीडियो ने आप लाइक कर दीजो। तो बहुत ही पुराने समय री बात है। अरे। और वा भी सुणियोड़ी बात। हाँ। तो एक कोई गांव रे मो अरे। स्यार दोस्त रहता, स्यार मित्री रहता। अरे। उण स्यार मित्रों रे बहुत ही बड़ो गाढ़ो हेत हो, गाढ़ो प्रेम हो। ओहो। उण स्यार मित्रों में एक दूसरो जो आपस में मिलता नी, अरे। जणो वांरो जीव होरो होतो। अरे। और जड़ तक वे आपस में नी मिलता, तो वांने जको एक दूसरे ने यो मन नी लागतो कोई काम रे मो, वे मिलता मन रे मो नशो हो जातो। अरे। तो एक समय री बात है। अरे। स्यार ही मित्रों आपस रे मो बातचीत करी, विचार कियो। आहो। कह्यो भाई, आपे यूं करो, आपो आपरा रास ले लो हाथे। ना भाई। एन पछे आपे बारे कठी धंधे वास्ते हाल जाओ। आहो। जिणे मांयने पहलो तो हो जो मित्री सुतार हा, ना भाई। दूसरा दर्जी, तीसरा सुनार और चौथोड़ा ब्राह्मण हा। अरे। तो सुतार रे जो रास वे, ज्यूं वायलो वे, बींजणो वे, करोती वे, आपरे जको भी काम करे जणो जको रास सहीजे नी। अरे। उण रास री पोटकी बांधन वो रास हैंग हाथे ले लिया। अरे। और दर्जी रे कई रास वे, सुई डोरो, और जिणूं सुई डोरे हूं कोई भी वस्त्र सिलाई करनी वे तो उण सिलाई कर दे। ना हो। और तीसरा मित्री हा जो सुनार हा, और सुनार रे जो भी औजार हा वे औजार हाथ ले लिया। ना हो। और चौथे नंबर रा मित्री हा जो ब्राह्मण हा। ना भाई। ब्राह्मण देवता बहुत बड़ा होशियार मिनख हा। अरे। वेद पाठी ब्राह्मण हा। ना हो। टीपणों रा जाणकार हा, ज्योतिषी हा। ना हो। एन ब्राह्मण देवता रे नेम केड़ो, सुबह जिण समय रे मो 4 बज जावे। अरे। 4 बजते ही बांरी आंख खुल जावे। ना हो। जागते ही स्नान हपाड़ा करे। पसे वे वार तिथ देखे। ना हो। उणे बाद रे मां भगवान रे ध्यान रे मां मगन हो जावे। अरे। और भगवान रो ध्यान लगावे। ना हो। अब स्यारी मित्रों आपो आपरा जका भी साधन हा जका हाथे ले लिया। अरे। ब्राह्मण देवता टीपणा ले लिया। हाँ। और सुतार आपरो जको भी रास हो जको हैंग हाथे ले लियो, दर्जी आपरे रास है जका हाथे ले लिया। ना। सुनार रास है जका हाथे ले लिया। ना वे। राशन पानी रो सामान ले लियो। ना हो। रवाना होया जणो मन रे मो विचार कियो। अरे। के भाई ओपे जाओ जणो स्यार एक ही गांव में जाओ। ना वे। आज ही देखो बाजार रे मो कोई भी पड़ोसी वे तो हैंग अलग-अलग दुकानों घाल न बेवे। हाँ। के भाई थारे प्लास्टिक री दुकान है, मैं मोबाइल री कर दूं, एक के मैं किराणे री कर दूं, एक के मैं रेडीमेड री कर दूं। अरे। एन आपस ही प्रेम ही बण्योड़ो रहे, मार्केट ही अच्छी बणे। ना भाई। तो उण स्यारों मन में विचार देख्यो, अपणे कोई अलग-अलग गांव में जाणो जरूरत रहे कोनी। अरे। स्यार ही आप एक ही गांव रे में जाओ नी, तो यो अपणे धंधो कोनी हाली। हाँ। क्योंकि स्यारों रे धंधो अलग है। अरे। मार्केट रे में बैठ जाओ, एन अपणे स्यारों रे धंधो अलग-अलग है। जोड़े बैठा रहो, अपणे हताई हो जाई, बतल हो जाई, और स्यारों रे बिजनेस ही हो जाई। अरे। अब यूं करन रवाने होया, बहुत बड़े प्रेम रे हाथे। ना हो। एन बेवता, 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 बेवता बहुत दूर है जको आपरे गांव दूर तक गया पर। अरे। बहुत दूर तक गया, एक कोई गांव रे में पड़ाव लियो। हाँ। है, अठी अठी कोई पैसाण पूछी कि भाई मैं बहुत ही दूर आया हूँ। अरे। एन मोरे कोई अठे धंधो करणो है, कोई जगह वे तो मने बताओ। ना हो। गांव रे में कोई जान्या मान्या आदमी हा। ना हो। कोई गाबा मेटिया मिनख हा। ना हो। कह्यो भाई थे कौन हो? के एक कह्यो मैं तो सुनार हूँ, दूसरे कह्यो मैं सुतार हूँ, नहीं। तीसरे कह्यो मैं दर्जी हूँ, ना हो। और चौथे कह्यो मैं तो ब्राह्मण हूँ साहब। अबे। तो कह्यो भाई आप स्यार ही धंधो अठे कर सको, क्योंकि स्यारों री जरूरत है। ना हो। तो स्यारों ने अच्छी जगह बताई। अरे। एन ब्राह्मण देवता रो तो काम हो ही जो, ज्योतिषी रो काम हो कि नहीं, हाथ देखना, टीपणा बतावणा, एन ओ काम ब्राह्मण देवता आप हुरू कियो। हो। और दर्जी आपरो काम हुरू कियो, सिलाई करनी। अरे। सुनार आपरो काम हुरू कियो गहणो घड़णो। ना हो। सुतार आपरे काम हुरू कियो लकड़ी रो। ना वे। अब काम करते करते वोने 12-12 साल बारे बीत गया। आहो। 12 साल बाद रे मो। अरे। स्यारों ही आपस रे मो एक दिन सोम रा बात करी। हाँ भाई। कहो भाई, आप घर बार छोड़ 12-12 साल होया अठे बारे बैठा हूँ। आहो। एन आपो ने हमें घरे जावणो सीजे। अरे। इयो करो, आवती महीने री पहली तारीख आवे। हाँ। पहली तारीख रा अपने अठूं, अपने जको जका पे औजार है, ना। जका ले एक बार आप घरे जाओ। अरे। भले कदी पासा आओ, एन गांव रे मो अपने अच्छी पैठ है, मनक अपने ओळखे घणाई है। अरे। पासा आन आप अठे धंधो हुरू कर दे, व्यापार हुरू कर दे, एकर हूँ आप घरे हाल जाओ। ना हो। अब स्यारों कने धन संपत्ति घणी। ना हो। जेड़ो जिण कने व्यापार हो, जिण प्रकार रो धंधो हो, अरे। उण व्यापार अनुसार स्यारों है जको आपरो काम काज शुरू कर लियो। ना हो। अब स्यारों रे काम काज रे हिसाब हूँ वने पैसा मिल गया, एन आप आपरो धन लेन बे रवाना हो गया। ना हो। अब बेवतो, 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 पहला री टाइम रे में कोई साधन होता कोनी। अरे। पैदल बेवता मिनख। अवे। तो आप है जको एक कोई राजा री नगरी रे में प्रवेश हुआ। ओहो। एन मन में विचार देखियो भाई, अब कितना ही रात भर बेवो तो घरे तो पूगो कोनी। हाँ। इयो करो, आज की रात नी है तो आपे अठे ही ठहर जाओ। नो। तो एक जने कहो भाई, अठे ठहर तो जाओ, अपने कने रुपया पैसा है। अरे। 12-12 सालों पे धंधो कियो, धन संपत्ति तो अपने हैंग कने ही है। ओहो। एन अठे हुनी हीम रे मो आपे रात रुको, कोई सोरी सकरी वे। ना होवे। तो अपनो धन ले जावे तो आपे कई करो? ना हो। घरे जान घरा शाबाश दे, भाई 12-12 साल होया आप बारे धंधो करो ने 1 रुपये री मजूरी करने को लाया। ना हो। तो घर जाणो ही पछो अपनो व्यर्थ हो जाई। अरे। जेड़े ब्राह्मण देवता कहो भाई, इयो थोड़ी है कि अपने कने धन है ना आपे हैंग हू जाओ। इयो हू एक रात रे मो चार पैर वे। अरे। तो चार पैर रे मो आपे स्यारी भेळा भेळा नी हुआ। अरे। हर एक पैर रे मो एक जणो जागतो रहे और तीन जणा सूता रहे। सूता रहे। हाँ। तो नींद भी ले जाई। एन आपे जको आराम हूँ अपनी रात भर है जको रात ही कट जाई। अरे। एन अपनो पैरो ही लाग जाई। अरे। अब देखो, जिण समय रे मो। हाँ। अड़ने तो रात पण ढूकी है। तीन ही बोलिया, हाँ। दर्जी, सुतार और सुनार। अरे। कहो ब्राह्मण देवता, पहली पौर 10 बजे हूँ हुरू वे। ना। तो 10 हूँ 12 बजे तक। अरे। 10 हूँ 12 बजे तक पौरो थोरो रही। अरे। एन उने बाद रे मो पछे जो आप हू जाजो, पछे मोरे तीनों मो एक जणे थे जगा दीजो। ना हो। ब्राह्मण देवता कहो नहीं, मारे सुबह 4 बजे जागने रो टाइम है। अरे। 4 बजे जागन मैं पूजा पाठ करया करूँ। ना हो। अब मैं 10 बजे जागतो रहूँ, 12 बजे हूँ। अरे। एन पछे 4 बजे मने मते ही बैठो होनो पड़े। ना हो। तो यो करो, पहलो पोरो थोरे तीनों में एक जणो निश्चित कर दो। अरे। तो दर्जी जी कहो सुतार ने, भाई थे यो करो, थे पहलो पोरो राख दो। ना। तो सुतार कहो कई कोनी, यही हो सो आज 12 बजे हुता। ना हो। तो थे तीन ही हू जाओ और पहलो पोर मारी राख दो। ना हो। अब 10 बजे ये पैरो हुरू हुयो है। अरे। अब ब्राह्मण देवता, दर्जी और सुनार, अरे। तीन तो है जको सुई गया। हाँ। एन सुतार रो पैरो 10 बजे हुरू हुयो है। अरे। अब घंटो भर तो एकला ही बैठा रिया। हाँ। एन घंटे भर बाद रे मन में विचार देखियो, बैठो बैठो तो नींद आ जाई। ना हो। जेरो आवे। तो क्यों नी बैठा बैठा कई करो, कोई काम करवो करो। ना हो। एन काम करो जणो अपने रात होरी जाई, नींद को आवे। ना हो। सुतार कने औजार तो हैंग याद, अठी अठी देखे ते कोई लकड़ी पड़ी सूखी। ना हो। सूखी लकड़ी पड़ी, बा लकड़ी री हाइट ही खासी, खासी यूं हेठी मतवाली लकड़ी। ना भाई। लकड़ी लार लकड़ी ने घड़नी शुरू करी। ना हो। अब आ लकड़ी घड़, अबे जको 5.5 फुट डीगी, एक बहुत ही सुंदर आकृति बणाई। अरे। और लकड़ी री मूर्ति बणाई। ना हो। लकड़ी री मूर्ति बणा ने उणने रूप दियो रो एक कन्या रो। अरे। स्त्री रूप दियो रो। ना हो। एन बणान तैयार हुई, जड़े जको 12 बजे री टाइम हुई। ना हो। अब 12 बजे री टाइम हुई, ने मन रे मों विचार देख्यो, अपणो तो समय समाप्त होयो, पहलो पौर तो खत्म होयो। अरे। अब दूसरो पैर लागो है, तो दूसरे पैर रे मों आप जगा दो दर्जी। ना हो। तो सुतार कांई कीनो, दर्जी ने हेलो कियो, भाई आप बैठा हो। अरे। अब म्हारो पैर समाप्त होयो, मैं तो हूँ ना, आप अठे पैरो लगाओ। ना हो। तो सुतार तो सुई गया, एन दर्जी जी ने बैठा कर दिया। अरे। दर्जी 1 घंटा भर तो बैठा रिया, उणने बाद रे मों कांई हुयो कि वाने थोड़ी थोड़ी यूं जेरो आवण लगी। ना हो। अब मन में विचार देख्यो, भाई जेरो आवे तो कांई न कांई करो। ना हो। जड़े नजर पड़ी न हमें एक 5.5 फुट डीगी एक मूर्ति बणावड़ी, जिण मूर्ति रो रूप एक कन्या रो। ना हो। दर्जी मन रे मों विचार कियो, क्यों नी आपे बैठा बैठा कांई करो, कारीगर तो आपे हो। अरे। तो आपे इण मूर्ति रे कपड़ा हीट दो। ना हो। इण मूर्ति री शोभा और भी अच्छी बढ़ जावे। ना हो। तो दर्जी कारीगर हा, बैठो बैठो कांई कीनो, उणे जको कन्या रे वास्ते कपड़ा बणा दिया। अरे। बहुत ही सुंदर अंग रे मों मावता कपड़ा हीड़िया, ये ठा नी पड़े कि भाई या स्त्री खड़ी है या कोई मूर्ति है। ना हो। एड़ा कपड़ा बणा दिया। अरे। जिण समय रे मों रात री 2 बज चुकी है। ना हो। रात री 2 बजते ही अब है जको दर्जी रो तो पैरो उठे खत्म हो गयो। आहो। हेलो कियो सुनार ने, सुनार भाई, आप बैठा हो। आहो। अब आपरो नंबर लागो, मैं तो अब हूँ। आहो। आप बैठा हो जाओ। अरे। तो दर्जी जी उठे हुई गया, सुनार बैठा हो गया। हाँ। बैठा होया, देखियो, आपो तो बैठो रहीजे नी फालतू तो। हाँ। एकलो क्यों बैठो रहीजे, कांई न कांई करो। अरे। हमें नजर पड़ी ने एक स्त्री खड़ी। आहो। जान देखे तो वा तो मूर्ति ही। आहो। केवे रे, आ लकड़ी री मूर्ति ने कपड़ा कितना सुंदर पहराया है। आहो। पण आ गहणे गोंठे बिना तो एकदम इयो हूनी लागे। अरे। क्यों नी इने नाक रे मों नथड़ी, माथे रे मों टीको, कानों रे मों टोपस, हाथों में बाजूबंद, आहो। हथफूल, खसकोळियो, गजरा, अरे। पगों रे मों पायल, कणदोरो। आहो। एन अच्छो अच्छो गहणो पहरा दियो है तो कितो सुंदर रूप बण जावे स्त्री रो। आहो। अब सुनार आपरा औजार बारे काढ़िया। अरे। एन औजार बारे निकाल वो काम शुरू कियो। ना हो। आप जाणो 4 बजिया नी। ना। जड़ तक सुनार रो पैरो हो, एन 4 बजे तक बहुत ही सुंदर सुंदर गहणो घड़ उण कन्या ने पहरा दियो। आहो। वो गहणो बीजो पहरा, अब कन्या तो एक मों श्वासा नी एड़ी। ना। बाकी तो सेम कन्या जेड़ी कन्या लागे। आहो। पण मों श्वासा ही कोई। अरे। जड़े ब्राह्मण देवता अपने आप जाग गया, क्योंकि बोरे तो मन रे मों अलार्म लागोड़ो। हवे, 4 बजे। 4 बजते ही अपने आप जाग जावे। ना हो। जागते ही बैठा होया। एन सुनार कह्यो, मैं तो आपने हेलो करण आलो ही, जो कह्यो, हेलो करने री मने तो जरूरत ही कोनी, मैं तो 4 बजे मते ही जाग जाऊं। ना हो। तो कांई कोनी, आप अब सो जाओ। एन 6 बजे दिन उगी, जड़ तक ओ पैरो म्हारो। ना हो। अब ब्राह्मण देवता सोते पोर में आपरो पैरो हुरू कियो। अरे। पूजा पाठ करण ढूका, ध्यान लगायो है। ना हो। एन पूजा पाठ करते करते यूं आंख खुली, हमें एक कन्या खड़ी। ना हो। विचार देख्यो रे, रात भर होए तीन म्हारे मित्रों पैरो लगायो और नजर पड़ी नी है कन्या माथे। हाँ। आ कन्या कुण खड़ी है? अरे। आपे तो पैरो लगाओ ना, है कुण अठे? हाँ। ब्राह्मण देवता बैठा हुआ जान जोवे तो कानों रे मों गहणो, नाक में नथड़ी पहरोड़ी, पण वा तो एक लकड़ी री मूर्ति ही, लकड़ी री प्रतिमा बणावड़ी। आहो। कह्यो, अरे मैं ब्राह्मण हूँ, एन मैं टीपणों रो बहुत अच्छो जानकार हूँ। अरे। तो क्यों नी इण मों मैं श्वासा घाल दूं? आहो। मैं इने जीवन दान दे दूं। अरे। तो ब्राह्मण देवता आपरे जको मंत्रों, योग शक्ति हूँ, अरे। उणने मों प्राण स्थापित कर दियो। ना हो। एन वा कन्या जीवती होगी। ना हो। कन्या जीवती हुई, वा भोली भाली कन्या, बहुत ही सुंदर रूप री है, जको एकदम यो सौंदर्य उणियारे। ना हो। बहुत शीतल लागे। अरे। अब ज्यों ही बे 6 बजते ही तीन मित्र बे ही जाग गया। हाँ। जागा सुनार, जागा दर्जी जी, जागा सुतार, तीन मित्र जागा अन ब्राह्मण देवता तो बैठा ही हा। एन उण कन्या ने देख अन आपस में बात करी रहा, कन्या अठे कुण है? हाँ। जड़े सुतार बोलिया, कन्या ने तो मैं बणाई। हाँ। मैं देख्यो बैठो बैठो कांई करूं। हाँ। लकड़ी पड़ी, मैं मूर्ति बणा दी। अरे। एन अबे जको इणे हाथे ब्याव करो। हाँ। पण आपी जणा स्यार और कन्या एक है। अरे। आ ब्याव तो एक रे हाथे करी, कोई हेंगों रे हाथे ब्याव इणो वे कोनी। अरे। तो अपणे स्यारों में इणे हाथे ब्याव कुण करी? हाँ। अब दर्जी जी बोलिया, मैं तो इणे कपड़ा पहराया। हाँ। सुतार इणे जको आकार दियो, मूर्ति बणाई। हाँ भाई। सुनार कह्यो, मैं इणे गहणो गोटो है जको घड़न पहरायो। हाँ। ब्राह्मण देवता के मैं जीवन दान दियो। हाँ। यानी मैं जीवन दियो इणे मो, श्वासा मैं दीनी है। अरे। लेकिन असमंजस ओ है, आपी स्यार इतना गहरा मित्री हों। हाँ। आपी भला आपस में लड़न कांई करो। नहीं। ओ फैसलो किणी दूजे माथे छोड़ दो। एन इण नगरी रा कोई राजा वे तो जान राजा रे दरबार रे मो इण बात रो फैसलो करा दो। अरे। और एक रे हाथे इणो ब्याव चाहिए। आहो। वाह भाई, बे स्यारी आप आप रो वो जको भी रासा, धन, माल, संपत्ति उठाई और उण कन्या ने हाथे लीनी। आहो। दिन उगते ही उण नगरी में एक राजा राज करे और राजा रे दरबार रे मो पूगा। आहो। राजा रे दरबार में पूगा, राजा कह्यो, रे भाई, थे स्यार जणा हट्टा-कट्टा आदमी न हाथे एक आ कन्या, आहो। जो मने दिखण में कुंवारी लागे। आहो। इण कन्या ने आप कठूं लाई, आ कन्या है कुण? आहो। ब्राह्मण देवता बोले, राजन, आ कन्या, इण कन्या रो निर्माण मैं हीज कियो। आहो। और आपने आज इण बात रो न्याय करणो है, इण कन्या रे हाथे म्हारे स्यारां में ब्याव कुण करी? आहो। राजा कह्यो, ब्याव कुण करी, मतलब आपरा इण कन्या हूँ कऊं संबंध है? आहो। कह्यो, संबंध तो कईं नहीं है, इण कन्या ने बणाई ज मैं। कीकर? तो सुतार कह्यो, मैं इणी लकड़ी री आकृति बणाई। आहो। दर्जी कह्यो, मैं इणे कपड़ा लाया, आहो। कपड़ा सील पहराया। और सोनार कह्यो, मैं इणे गहणो गोटो पहरायो। आहो। ब्राह्मण देवता कह्यो, मैं इणमें श्वासा घाली। आहो। अब राजन, म्हे आपस रे में लड़न कऊं करो, स्यार गहरा हेताळू मित्र हों। आहो। लड़की कन्या एक है, एक रे हाथे आ ब्याव करी। हाँ। हाल तक म्हे कोई आपस में लड़िया नहीं हों। अरे। और न कोई म्हे वाद विवाद करियो है। आहो। मैं तो आपरे दरबार में आया हूँ, आप इण बात रो मने न्याय दो। अरे। राजा कह्यो, मैं आपने न्याय तो देऊं, पण मने 2-4 घंटों रो समय दो। अरे। आप है जको म्हारे अतिथिशाला में बैठो, एन मैं आपने बुला देऊं 2 ही घंटों दरबार में, एन आपने मैं जरूर न्याय देऊं। अरे। अब राजा विचार करण ढूका, कह्यो भाई, किणरो नाम लो भाई, एक तो इणमें सुतार है, ना। दूसरो दर्जी है, तीसरो सोनार है, ना। और चौथा ब्राह्मण देवता है। अरे। तो किणरो नाम लो? सुतार रो नाम लो, तो सुतार तो इण मूर्ति ने बणाई है। ना। इण वास्ते ओए तो एक भगवान रो काम कियो। ना भाई। तो एक भगवान वे गया। ना हो। दर्जी रो कह दो तो दर्जी तो कपड़ा सी ले आए, इण वास्ते ए तो मतलब भाई वे गया। ना हो। भाई, भाई वे गया। एन सुनार रो को तो सुनार रो जच सके, क्योंकि नाक रे मों नथड़ी सुनार लाई। ना हो। कोनां रा पैरणे जो झुमका वे सुनार लाया। ना हो। गहणो गोटो सुनार लायो, मतलब सुनार रो कह सको, लेकिन ब्राह्मण देवता रो तो कोई कीकर। ना हो। ब्राह्मण देवता तो इणमें प्राण फूंक्यो। ना हो। तो ब्राह्मण देवता तो इणरा रचयिता बण गया, परमात्मा बण गया। अरे। इण वास्ते सुथार रो स्थान है जको बाप रो स्थान है। ना भाई। दर्जी रो स्थान है जको भाई रो स्थान है। ना। एन ब्राह्मण रो स्थान है जको जीवनदाता यानी भगवान रो स्थान है। ना हो। इण वास्ते इण लड़की रे हाथे ब्याव तो सुनार ही कर सके। अरे। 2 घंटा हूँ कोई आदमी ने भेज्यो, भाई अतिथिशाला में चार आदमी खड़ा है, वोने दरबार में बुलाओ। ना हो। चारों ने दरबार में बुलाया और राजा कह्यो, भाई देखो, अरे। मैं आपरो न्याय कर दियो, मैं आपने म्हारो न्याय सुणाऊं। ना हो। कह्यो, आप जो सुणाओ जको मने मंजूर है। अरे। कह्यो, देखो भाई, इणे मो सुतार तो ब्याव कर नी सके। ना हो। क्योंकि सुतार तो इण मूर्ति ने बणाई। अरे। जो मूर्ति रो निर्माण करे वो तो एक पिता रे बराबर है। और पिता और पुत्री रो नातो है, इण वास्ते सुतार तो ब्याव कर नी सके। अरे। उणे जको सुतार प्रणाम कर एक साइड में आन ऊभा रह गया। अब दूसरो नंबर दर्जी रो है। दर्जी है जको इने कपड़ा सीलान पहराया। तो ओ स्थान तो भाई रो है। तो दर्जी इने हाथे ब्याव नी कर सके। दर्जी प्रणाम कर एक साइड रे मो सुतार रे कने जान ऊभा रह गया। अब नंबर लागो ब्राह्मण देवता रो। ब्राह्मण देवता तो इने जको श्वासा दिए और जीवित राखी है, जीवित करी है। इण वास्ते तो एक परमात्मा हो गया। भगवान रो काम कर दियो, इण वास्ते ब्राह्मण देवता इने हाथे ब्याव कर नी सके। अरे। लारे रिया सुनार। तो इण कन्या रो ब्याव हकीकत में सुनार रे हाथे होणो चाहिए। अरे। अब सुनार रे हाथे ब्याव उठे जको निश्चित करवा दियो। एन तीनों ही मित्री, जो तीन ही मित्र हा, ब्राह्मण देवता, सुतार और दर्जी, वो इण बात ने स्वीकार करी और उण कन्या रो ब्याव उणे जको सुनार रे हाथे करवायो। अरे। सुनार रे हाथे ब्याव कर इण प्रकार हूँ राजा वण स्यारों रो न्याय कियो और स्यार मित्री उण कन्या रे हाथे एन आपरी नगरी रे मो आया और 12 साल हूँ आपरे घरे आया। एन उण कन्या रे हाथे ब्याव तो सुनार कियो, सुनार आपरे घरे ले गयो। तो इण प्रकार हूँ पन्नालाल ओ राजा न्याय कियो। अरे। तो दोस्तों, आपने आ न्याय री बात केड़ी लागी? राजा न्याय सही कियो या गलत कियो? आप कमेंट सेक्शन में जा आपरी राय, प्रतिक्रिया, आपरो सुझाव आप जरूर दे दीजो। और चैनल माथे आप अगर पहली बार आया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो।